पार्वती, इहाँ के नारी मन ह भादो के महीना म अपन पति मन के लंबा आयु अउ परिवार के खुशहाली बर तीजा पोरा के तिहार मनाथे, मनौती मांगथे, उपवास रखथे। महू ले तीजा पोरा के त्योहार देखे के मन करत हे प्रभु। त तहूँ छत्तीसगढ़ जाहूँ कथस पार्वती? हाँ प्रभु। त जाबे जी? हाँ। ले रे भाई, तोर मन हे त जाए चला लगी। ले चल त, चलथन छत्तीसगढ़। आहा! मैं तो अइसन भक्तिन पाके धन्य हो गेंव पार्वती। कहाँ अइसन भक्तिन मिलथे? आजकल देखबे त बहुते कम मिलथे। हाँ। नोनी, मैं तोर भक्ति भावना से बड़ प्रसन्न हूँ। मांग, मांग, जोन वरदान मांगना हे। आप मन मोर डेहरी म आके मोला दर्शन देव प्रभु। एकर ले अच्छा अउ का मांगों मेहा? पर हम जैसे सुहागन बर अपन पति के लंबी आयु ले अउ कुछु नहीं चाही प्रभु। मोला वरदान देव प्रभु कि मोर पति मोर बर हमेशा अमर रहय। बस तोर अतकेच वरदान हे नोनी? हाँ प्रभु। तोर बर कहीं नहीं न मांगस? नहीं प्रभु, मोर बर कुछु नहीं चाहिए। ले ठीक हे, तथास्तु। लेकिन सुन। हाँ प्रभु। जब भी कोनो विपदा आही, हाँ। ते मोला याद करबे। हाँ प्रभु। मैं तुरंते दौड़े चले। त ले नोनी, हमरो कैलाश पर्वत जाए के बेरा हो गे। बिहनिया के निकले हन, संझा होने वाला हे। महू ला तपस्या में बैठना हे, ओला छोड़ के पार्वती ल घुमाए लाने हंव नोनी। त ले, चलत हन, चलबो पार्वती? चलो। जय भोले। यम है हम। चित्रगुप्त! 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 यम है हम। चित्रगुप्त! भांग खाए माते हस कि दारू पिए उंडे रहे? हे भगवान, का हो गे वो? दिन भर चिल्लात रहिथव भगवान। का हो गे? हाँ। तोर ड्यूटी तोला पता नहीं हे का? पता हे मालिक, फेर का करबे? हैं? रात दिन तोर एकर प्राण ओकर प्राण लेवई में अइसने हो गे हे, रात अउ दिन घूमत हंव। उंघासी लागत रहिसे भगवान, त रेंगत रेंगत घलो सूत जात रहेंव गा। ठीक हे, ठीक हे। काकर प्राण लेना हे? हाँ, आज प्राण लेना हे, केवटी के समारू के लेना हे भगवान। केवटी के समारू। हाँ। लिस्ट तैयार हे? पूरा लिस्ट ल मैं ऑनलाइन कर डरे हंव भगवान। पूरा ऑनलाइन सबके नाम दर्ज हे। आज हे समारू के, काली हे। बस, बस। अरे? मोला सब पता हे, मोला बताए के जरूरत नहीं हे। अच्छा। ते जल्दी जा, हाँ। ओकर प्राण ल लेके हर के आ। केवटी जाहूँ? तो कहाँ जाबे? अरे, तो फेर कामे जाहूँ त भगवान? कामे जाबे, मोर फोर व्हीलर में जा ना। ओ, तोर फोर व्हीलर, वो तोर भैंसा में? भैंसा मत बोल। काबर? वाहन हे मोर। अच्छा, हाँ, ठीक हे भगवान, बने कहत हस। फेर वो फोर व्हीलर में कइसे जाहूँ? मोला छत्तीसगढ़ में ट्रैफिक पुलिस नी धर लिही का? मोर नाम ले देबे। अच्छा? हाँ। हाँ, उहाँ तोला डर्रावत होही ना? सब डर्राथे। उहाँ कहाँ डर्राही ददा? उहाँ तोर ददा बइठे हे, ट्रैफिक पुलिस ह। मोला कोई हबरा पारही ना, कोन जनी का चालान काटही, का चालान। चालान काट दिही, ठीक हे चित्रगुप्त, मैं ओकर पत्ती काट दूहूँ। अच्छा? फेर वो तोर भैंसा ल कइसे लेगहूँ भगवान, हैं? वो तोर पोगर्रा भैंसा, अइसने झिझोट पड़ गे, त मैं कइसे लेगहूँ? कोन जनी साले कोई कर जात जात, अई कोई तरिया नदिया में कोई डभोर दिस, त मोर तो भई गे, सौसाने में मर जाहूँ मैं, हाँ। बीच बीच में चारा पानी देत रहबे, कोनो जगह धोखा नहीं दे। कोई मतलब नहीं हे चारा पानी दे के साले ह, हैं? वो दिन डौंडी जात रहेंव, ओसने एक झन के प्राण हरना रहिस हे, उहाँ के तरिया ल देखिस, उहिचे डम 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 मसक दिस हे। बस, बहुत अपमान कर डारे, जल्दी निकल। ए भगवान, ले मोला आज्ञा देव भगवान। अउ सुनो ना, वो समारू के फोटो ल व्हाट्सएप कर दूहूँ भाई। ठीक हे? नेटवर्क प्रॉब्लम हे, फोटो ले जाबे। ए भगवान, आजकल यहू नेटवर्क ला। ले ठीक हे मालिक, मैं जावत हंव मैं। ठीक हे। हाँ, ले चल। अरे समारू, कहाँ हस रे, तोर प्राण आज बिल्कुल हर गे लूहूँ साले ला। हाँ, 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 इहीच हरे तइसे लागत हे। आत हे तेन ह। अरे, कइसे? कहाँ जात हस? केवटी जावत हंव। सीट बेल्ट बांधे हस? ए पूछी कहाँ ल बांधहूँ ददा सीट बेल्ट में? कागजात दिखा अपन गाड़ी के। का के? कागजात, कागजात। ए मोर भैंसा के कहाँ ल कागजात देखांव ददा एला? तब तो बेटा तोर लंबा चालान कटही। काबर? कागजात के 3000। हाँ। सीट बेल्ट नी बांधे हस तेकर 5000। अच्छा। दोनों मिला के होथे 10,000। अरे। 10,000 पटा अउ जा। नहीं तो जेल के हवा खा। एकरे बर से मैं कहे रहेंव ना, भगवान ला मत भेज, मत भेज कहिके, होगे ना, एदे मरे बिहान साल। त कुछु सेटलमेंट नहीं कर लूँ? नहीं जमे। त ले ना, कुछु कही ले ले भगवान, मोला जावन देव भाई। ए, वो हाथ में पहिने के काय सोना के जेन दिखत हे? हाँ। दे। एहू ला? हाँ। ए, तो एके ठन गिफ्ट दे हे, यमराज बोले ना। दे, दे, दे। अरे भगवान, ले, ए ले, अब मरता नहीं त का करता भगवान। वाह, आज तो सोना के चीज हाथ लगे हे, देसी कुकरी जमाहूँ। फेर मैं कहाँ जाहूँ? होगे ना, एक ठन सोना कड़ा रहिस, उहू ल लेगे साले ट्रैफिक पुलिस ह। अब कइसे करों? चल रे भैंसा, अब सीधा समारू प्राण लेना हे अउ तुरंत यमलोक लेगना हे। चला, चल, अब मैं चला वापस। अरे यार की है यारी निभाने। ले पी ले, ओ मोरे राजा, पी ले पी ले, ओ मोरे जान। ए, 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 हेलो। ई समारू अइसे लगत हे। ए, हेलो। कोन हे बे? अरे, तोर बाप बोलत हों। मोर बाप? मोर बाप तो 2 साल पहिली मर के ऊपर चल दे। मोर बाप। अरे, ते मोला नइ जानस का? मैं यमराज के दूत हरंव, चित्रगुप्त। चित्रगुप्त? हव। तैं दूत रहा, तैं भूत रहा, मोला तोर से कोई लेना देना नहीं यार। अरे, एला कइसे बात बने नइ लागे कथे बे साले? अभी तोर प्राण हर के तुरंत ले जाहूं ना, तब पता चलही तोला। कहाँ लेगबे? यमलोक ले जाहूं, यमलोक। यमलोक लेगबे? हव। ठीक हे, सांझ के उतारा के व्यवस्था करबे, मैं जाए बर तैयार हूँ। कइसे आदमी, दरवाहा कतर के, तोला अउ कुछ नइ सूझे। देख, हमर यमलोक में मदिरा पीना सख्त मना हे, उहाँ कुछ नइ चले। अभी तोर प्राण हर के अरे तो तैं गुस्सात काबर हस यार? का नाम के XYZ जेन भी हे। हाँ। ओनली वन पैक, एक पैक बस पिया देबे। का बताओं रे, देख समारू, तोर पी पी के हालत खराब हो गे हे। अब तोला मरना पड़ही अउ तोर प्राण ला हर के मैं यमलोक ले जाहूं। ओम यम, यम, यम। बाप के माल समझेस, प्राण ले लूं, प्राण ले लूं। अभी मोर मरे के मूड नहीं हे। ले देखत हस। वाह रे साले भीष्म पिता के औलाद, तोर जब मन होही तब ते मरबे, तोर मन करही त नहीं मरबे। कुत्ता भूके हजार, हाथी चले बाजार। देख समारू, आज तोला मरना पड़ही, मतलब मरना पड़ही, अउ तोर मैं प्राण हर के पूरा यमलोक ले जाहूं मैं। ओम यम, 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 यम। अरे रुक, तैं मोला नहीं मार सकस ना यार। काबर यार? मोर भाई भारी उपास करथे, पूजा पाठ करथे। अच्छा। अभी थोड़े मर जाहूं भोकवा। का बताओं रे, तोर भाई पूजा पाठ करे चाहे दसों उपास रहे, मोला ओकर से कोई मतलब नहीं हे। मोला आज तोर प्राण हरना हे, मतलब हरना हे। तैं कोन हरस गा मोर पति के प्राण ला हरइया? ए, कहाँ लागे का तुम्हें? का होगे माते? तैं मोर पति के प्राण ला कइसे हर सकथस? कोन हरस तैं हा? अरे मैं चित्रगुप्त हरंव, चित्रगुप्त, यम के दूत। चित्रगुप्त रहस कि मित्रगुप्त रहस? लेके तो बता मोर पति के प्राण ला। देख, तोर पति आज मरने वाला हे अउ ओकर प्राण ला हर के मैं अभी यमलोक ले जाहूं मैं। ले हर के दिखा। देख नोनी, तैं मोर काम में विघ्न बाधा मत बन। अभी तोर पति के प्राण ला हरना हे मोला अउ यमलोक ले जाना हे। यम के मोला सख्त आदेश हे, तोर पति के प्राण ला ले। ओम यम यम। तैं लेके बता मोर पति के प्राण। का बताओं रे? देख नोनी, विधि के विधान हे। तोर पति हा दारू पिए के मारे ओकर किडनी खराब हो गे हे, आज वो मरने वाला हे। अब मैं ओकर प्राण ला हर के लेहूं, मतलब हर के लेहूं, चाहे मोला कोनो नहीं रोक सके। ओम यम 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 यम। चुप, चुप खड़े रह, रह। हाँ, भारी आ गेस मोर पति के प्राण ला हरइया। मोला शंकर भगवान वरदान दे हे कि मोर पति ल कुछ नहीं होय। हे शंकर भगवान, मोर पति के प्राण के रक्षा करो प्रभु। तोर हिम्मत कइसे होइस एकर प्राण ला हरे के? कइसे करूं प्रभु? यम देवता का आदेश हे, समारू के प्राण ला लेना हे कहिके आ हों प्रभु। देख चित्रगुप्त, मैं मोर भक्तिन ला वरदान दे हंव कि वो सती रही कहिके। मोर बात ला माने लगही, तोला वापस जाए लगही। पाँव परत हंव भगवान। कल्याण हो बेटा। अउ पाँव परत हंव भगवान। कल्याण हो बेटा। एक बार अउ पाँव परत हंव भगवान। तीन बार आशीर्वाद नहीं देंव बेटा, अमर हो जाबे। हे भगवान, फेर मैं कइसे करों भगवान? नियति के नियम ला मैं कइसे बदल सकहूं भगवान? आज समारू हा दारू पिए के मारे ओकर किडनी खराब हो गे भगवान। आज मैं ओला, ओकर प्राण ला हर के मैं यमलोक लेगहूं कहिके आ हों भगवान। चित्रगुप्त! हे भगवान! मतलब तें मोर बात ला काटत हस, तभी मोर गुस्सा ला देखे लगही तोला। काबर भगवान? नहीं देखों भगवान, फेर मैं कइसे करूं भगवान? यम देवता का आदेश हे, तेला मैं कइसे उल्लंघन कर दों? देख चित्रगुप्त, मैं वरदान दे हंव, अउ मोर वरदान कभू खाली नहीं जावय। तोला कइसनो करके वापस लौटेच ला लगही। हे भगवान। अउ नहीं लौटबे, त फिर मोर गुस्सा के सामना कर। हे दादा, तोर गुस्सा के सामना तो तीनों लोक के भगवान नहीं कर सकत, मैं तो मामूली इंसान हंव। हे भगवान, फेर कइसे करहूं? आज ओकर प्राण ला मैं नहीं हरहूं, त फेर मैं यमलोक में मुंह कइसे देखाहूं भगवान? आज मोला प्राण अगर हरना हे, मतलब हरना हे भगवान मोला। हे भगवान। तैं मोर बात ला काटबे, मतलब काटबे, अइसे हे का? नहीं काटों भगवान। त फिर चुपचाप तोला यमलोक जाए लगही। हे दादा, कइसे करों? देख चित्रगुप्त, मैं मोर भक्तिन ला वरदान दे हंव, सदा सुहागिन रहे के, अउ मोर वरदान खाली नहीं जा सके। त तोला ये दारी यमलोक लौटेच ला लगही। हे भगवान, आप मन कइसे नहीं मानत हो? वो समारू किडनी खराब हो गे भगवान, आज मरने वाला हे ओहा। नहीं भगवान, मैं अपन किडनी ला दे के अपन पति के प्राण बचाहूं, लेकिन मोर पति के प्राण ला मत हरन देव प्रभु। देखे चित्रगुप्त, ये होथे छत्तीसगढ़ के नारी। अपन पति के प्राण बचाए बर अपन किडनी ला दान करे बर तैयार हे। अउ तैं अइसन भक्तिन के पति के प्राण ला हरत हस। हे भगवान, मोर से गलती हो गे भगवान, मोला क्षमा करहू। मोला नहीं पता रहिस हे कि छत्तीसगढ़ के नारी भी अतेक साहसी होथे, अइसे कहिके। हे भगवान, फेर ए बार तो चलो ठीक हे, मैं क्षमा कर देत हंव। फेर अगले बार अगर अइसे नौबत आही भगवान, त मोला आप नहीं रोक सको भगवान, ओकर प्राण हरे बर। ठीक हे चित्रगुप्त, अगले बार अइसन नौबत नहीं आवय। तोला यमलोक लौटे लगही, अउ जा, जा सकथस। आज्ञा देवा भगवान। तथास्तु। देखे समारू, तोर दारू के चक्कर में तोर दोनों किडनी खराब होगे। अउ एकर सेती तोर प्राण अभी ले बर आए रिहिसे चित्रगुप्त। तैं दारू ला छोड़ दे, ए दारी तो मैं बचा लेंव, फेर अगले दारी मैं हूँ नहीं बचा सकंव। मैं कसम खात हंव भगवान, भगवान कसम, भगवान नहीं पियंव मैं दारू। तोर डमरू कसम खात हंव भगवान। ठीक हे चित्रगुप्त, तैं मोर डमरू कसम खाए हस, अउ अगर मोर डमरू कसम खाए हस, अउ अगर मोर कसम ला तोड़ेस, मोर डमरू फूटिस, त फिर मैं हरहूं तोर प्राण ला। नहीं भगवान, पाँव परत। तथास्तु, कल्याण हो। ले मोरो बेरा हो गे हे, तुम घेरी बेरी मोला कैलाश पर्वत ले उठा देथो यार, मोर तपस्या ला भंग कर देथो, फिर का करों? महूं भोलेनाथ हों, भक्ति भावना सब ऊपर महूं ह मोहाय हों। अउ तुंहर भक्ति के सेती मोर तपस्या ला छोड़ के आए लगथे। पार्वती घेरी बेरी गारी देथे। फेर मैं जावत हों, ले कल्याण हो।